किसान आंदोलन के समर्थन म करे गए भारत बंद के देखे बर मिलिस असर। राजधानी म दुकान अउ बाजार रहिस बंद। समर्थन मिले, संगठन के कार्यकर्ता बंद ला सफल कराए बर दिखिन सक्रिय। चक्रवाती तूफान ल देखत हुए छत्तीसगढ़ ले संचालित होवइया कई ट्रेन मन के संचालन ल करिस रद्द। गुलाब तूफान ले सुरक्षा ल देखत हुए रेलवे लिए हे फैसला। सहारा कंपनी से क्लेम के राशि देवाए के नाव म एक युवती करिस 13 लाख के ठगी। 21 साल के युवती अपन आप ल बताइस सेबी अधिकारी, छह लोगन ल लगाए हे 13 लाख के चूना। बलरामपुर जिला के राजपुर म देखे ल मिलिस आकाशीय बिजली के कहर। खेत म आलू लगाए के बेरा गाज मारे ले एके परिवार के तीन लोगन के होइस मौत, दू लोगन होइन अस्पताल म भर्ती। जशपुर के दिव्यांग छात्रावास म होए अप्रिय घटना ल संज्ञान म लेत हुए सीएम भूपेश बघेल जम्मो कलेक्टर मन ल दिहिस सख्त निर्देश। जम्मो छात्रावास मन म आकस्मिक निरीक्षण के संग अपन कार्य ल सही तरीका ले नइ करइया ऊपर त्वरित कार्रवाई के दिहिस आदेश। गोंडवाना गणतंत्र पार्टी छत्तीसगढ़ अउ गोंडवाना स्टूडेंट्स यूनियन छत्तीसगढ़ के लोगन शंकर शाह मंडावी अउ कुंवर शाह के मनाइस 164वां शहादत दिवस। सिलगेर के गोली कांड के जांच जइसे आठ सूत्रीय मांग ल लेके कलेक्टर ल राज्यपाल के नाम सौंपिन ज्ञापन। जशपुर म महिला स्व सहायता समूह के महिला मन संग होइस करोड़ों के ठगी। शातिर महिला ह समूह मन संग ठगी करके होइस फरार। बैंक ले नोटिस आए म समूह ल ठगी होए के मिलिस जानकारी। मुंगेली पुलिस के प्रताड़ना ले बुजुर्ग दंपत्ति पी लिहिन कीटनाशक, पति के होइस मौत, पत्नी के बांचिस जान। लोरमी क्षेत्र अंतर्गत गांव ढोल मऊहा करुहा नार के हे मामला। अउ बालोद के कुकरेल म तालाब भीतर मिलिस महिला के लाश। मृतिका के कुकरेल निवासी पूजा साहू के रूप म करे गए पहिचान। महिला के मइके पक्ष, ससुराल पक्ष ऊपर लगाइस हत्या के आरोप। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।